सवली माती काढली ड्रेनेजा घातल्या थोडे कोडे काढल्या आता पावस येतलो ती ड्रेनेज ब्लॉक उदक सवले रस्त्यार कोण स्लीप जावन ऍक्सिडेंट जावन पडत कितले ऍक्सिडेंट जाले तेय सांगता खडबडीत जाला रस्तो सगळे कट मारीत ड्रेनेटीकडे किती पटाय रे पण आताच सगळे सेफ्टीच ना लोकांची सेफ्टीच ना At least let them put this hot mix only that is straight. They had excavated this side of our road and all our Christmas decoration went for a toss with all the dust. Okay, that is done. Then my granddaughter started getting sick with dry fever, not having any cold cough, dry because this thing is affecting. And we have to close the doors and remain inside. In this hot summer, how can we close the doors and windows? And the government should take action and please put the tarring and give us relief. We are suffering. We are suffering. दुर्लभ प्रदूषणाक लागून मांडोपा नावेलच्या थळाव्यांक त्रास जाता. अंडरग्राउंड लायटीचे केबल्स आणि नळाची पायपा घालपा खातीर पोरू ऑक्टोबरान खंय रस्ते खणिल्ले. काम पुराय जाले उपरांत कंत्राटदारान खंय योग्य तरेन आसले तशे डांबरीकरण करूंक नाशिल्ल्यान ह्या वाठारांत सध्या व्हड प्रमाणात धुल्ल जमला. ह्या धुल्लाक लागून नागरिकांक भलायकेचे त्रास सोंसचे पडटात. कंत्राटदारांच्या बेपरवाक लागून ही परिस्थिती म्हूण थळावे बेजार. सरकारान लक्ष घालून बेगोबेग रस्त्यार डांबर घालून आसलो तसो रस्तो दुरुस्त करून दिवचो म्हूण थळाव्यांची मागणी. डोर ओपन ना गाणं मध्ये डोर ओपन करणार We are not. आम्ही शिंपण उदो खबर झाली उदो सोपले आम्ही तीन चार कोणी आम्ही शिंपाची तीन चार पाटी त्यांक कोणी बाबा आम्ही डेव्हलप वी आर हॅपी टू डू द डेव्हलपमेंट प्रॉब्लेम काय ना प्रॉपर प्रोसिजर तुम्ही काढताय तुम्ही टेंडर सगळी तुम्ही कॉन्ट्रॅक्टला पैसे घेताय तुम्ही वयताय आणि सफर जाते आम्ही म्हणपाचे आमका किती त्रास जाता अरे कोराय रे माती काढले बरे तो दुसरे कोणी केला ते सारे फोडला इले रोबल घालून इले ऍटलीस्ट सिमेंट घालाय Because once rain starts, then what they put the cable underneath, that the whole this will be drain like. It's a problem to cross one side to the other side. त्याचे इन्फेक्शन म्हाका बी इन्फेक्शन आणि दार बंद करून रावपाची आम्ही त्यांना दार उघडले ना 2-3 महिने झाले आणि ते मिश्रा आपण सांगले ना मॅडम करता आखे राशी मांडून गेला आखे भितो डस्ट भितो एक मनशा 2 मनुष्य आखे फुल सगळ्याक प्रॉब्लेम ते म्हणतात पंचायत इलेक्शन जातं की पंचायत काम नेऊन इलेक्शन लागी आता किती येतात धाव नाका ही आता थोडी जण आख्खो स्ट्रेच पीपल आर फेसिंग प्रॉब्लेम हो काडटा तेजेर जाता तो काडटा ते आपणाचे हेतून ना आमकां कांय नाका आमकां जाय हें सगळें सारकें क्लियर करून आमकां दामोर घालून आमगेलें लायफ आहा तें नॉर्मल हाडय. गोमंतक टीव्ही खातीर भीमा पाटील.